लेकिन एका उल्ला एन चाला टोंका केरा और तेंगा आलस पसनन भी अम्बियस और दुख तकलीफ एंगा गे तरकुटी मंजा, एंगा गे ने भी साथ मा चिच्चा, चाला आयो धर्मेस एंगा साथ चिच्चा और एंगा अक्कुन जिया काया अक्कुन निरंकल रई, एंगा आलस तो मल्लस, लेकिन अक्कुन जिया काया एंगा गे चाला आयो धर्मेस बाबा अक्कय दव ले चिच्चा एन्ने सुख शांति कि एंग्है जिया काया अक्कुन रई। मत एंग्है जिया काया कभी मा रओ बहे, एंगा ने भी साथ सहारा मा चालिया। रोज दिन नोन टिप्पा लोर चिचरा लियन तब एन मंडी ओना लियन। लेकिन चाला आयो ही आशीष दुआ ती एन इन्ना सुख शांति से रएन, एंग्है आलस भी मल्लस, लेकिन एंगा गे बहुत सुख शांति चाला आयो धर्मेस बाबा चिच्चकी रई। उल्ला माख़ा एंगा गे आदिम साथ ची एंगा गे। आंगे होरमय ई समाजन, ई कुँड़ुख़ ख़ोंड़हन बचाबअना खातिर होरमय दव लेखा मेल प्रेम, एड़पा नू, पाली नू, ख़द्द ख़र्रा होरमय पैरी पुतबारी आयोन याद ननोर तो होरमय गे जरूर सुख शांति चिओ। केतना दुख रओ लेकिन आयो जरूर तरकुटी ननो। इन्दम बआ के एन होरमय जय धर्मे। हाँ, सुबानी आयो हमें के बात के दिला। इतना अपन बारे के स्थिति के परंपरा के बताला। ओहे लखे हमन का धर्म के स्थान के ओहे लखे सबके समझाए के एक राय में सबके सिखाए के छुआ पुता के सबके एकजुट करके। और एक ठो हमिन बटले एगो माय है बिमला उराँव है के उनका नाम, वो भी अपन संदेश के दी। एन पद्दन अग्गी पद्दन बरचकी रएन। एंगा गे बहुत तकलीफ अथी रात समय नू खांजल के खातिर एंगा गे आयुन तेंगन होले। एंगा गे छोटे छोटे खातिर रहचर और एंगा आलसिन इन्द्रन तैचर चिच्चर तुचकर चिच्चर। और खाता खरना कितनो एन पढ़ता लिखतन करो एन आगे बढ़ाबाचकन करो खद्दन खरना दुगो एंगा बेटा खतरा ना। और एड़पन ने भी मला तीन माय छुआ रखदम एन। और हुरमी चीज बदली और अदिन एन सिरिया बरिया के हुरमी बढ़िया से एड़पा पाली ने साफ सुथरा ननके के ने अक्कुन चाला पूजा नना लगेन और एंगा गे इन्द्र ने भी मला आयो बाबा एंगा गे होरमय साफ चिच्चर और नीन बिटी इसगन भी अम्बा काला नीन इसिन नन्ने बात के सेवा सती नना लगेन और एंगा गे चाला दवा आयो एंगा हुरमी चीज चिच्चा और चालम सेवा नना लगेन तब एंगा गे ओना गे मोखा गे ओना गे मोखा पूरा डपटा गे हुरमी एंगा गे पूर्ति मना केरा। आलर तो उपा लगिया राती कुरी डहरता ई आली एकोला अथी आली मानो कौन मानो कौन लगिया रई, अक्कुन पत्थर पत्थर होरमन एरा लगनर। अक्कुन चाला सेवा नन्ते नन्ते एंगन 10-15 साल मंजा केरा, अली डहरे में बरती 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 सेवा नना लगेन, उधर माता आयो नाम नना लगेन, तब एंगा पूर्ति मंजा केरा, ओना ने मोखनो ने पत्थर में लिख, खत खर्रा के, एंगा गे पूर्ति मंजा केरा, एंगा गे बाकी होरमन जय धर्म। बिमला आयो मानी इतना अच्छा से हमन का भेदभाव आज के और ओहे लखे हमन का समाज के हमन का एगो और आयो लागेला, ओकर शांति गाँव हके ओकरो बात के सुन लेवा। सन्नी कोहाँ भैया बहिन आयो बाबारो। होरमानिन एन ननारिन जय धर्म। एंग्है गुइया सरना पूजा नन्ते हुए एम्है गुइया रोगी चइल बरचा और पगली और भूतही मंजा। मगर एन मा हटरअन और अक्कु गूटी एन नन्तेम रएन और आलय तेलय बाचर का एन्ने अन्ने पगली भूतही बाचर। 22 बरन केर बाचर, मइय्याँ गुट्ठी, बिटी गुट्ठी, आयो बाबा गुट्ठी, मगर एन नेका कत्थन हूँ मा मंजअन। और अक्कुन हले एन एड़पा पालिन हुरमिन एंगदा बगायन ओन्टा एंगदा हुरमी पगली भूतही मंजा केरा। अक्कु आद ही दिमागन अक्कु मंजा केरा 12-13 साल, मगर मा मंजा मइय्याँ, मा घटरा, मा नंजा, एन सियाला पूजा नन्ते हुए अक्कुन, अक्कुन, अक्कुन एन शांति उइकी रएन बेटी, उर्मी नू। जय धर्म। और एन्दर बअन तबे। हाँ, हाँ, एन्दर बअन। तो एहे लगे हमन के समाज के आगे बढ़ाए के और सबसे पहले इतना कोई आहा के का, कितना घर में चीरा झंडा है, आहे घर में अंगना में खड़ा है, से हाथ उठावा तो कितना कितना घर में है, हम देखे चाहिला। अरे लाली नाखे चीरा झंडा घर। थोड़ा जोर से उठावा। बस देखा ना मैं इतने, तुहिन का झूठो नहीं उठावा, सच्चे सच्चे उठावा। मन है, विचार है, चीरा झंडा लेवे के विचार है कि नहीं? और कितना नखे, हाथ खड़ा करो। अरे बाबा, ई बग्गे मल्ला। कुँड़ुख़ बोले के लिए कितना आदमी जानाला से खड़ा करो तो। और नहीं जाने वाला कितना? इनकर बात के, विचार के हमन के जाने खाए के नखे? तो नहीं सिखा था तो कैसे नहीं हुई? ये पानी हुई है, पानी। सबसे पहले हमन का खंदी के सिखबा तो उड़ा बोले सब जान देबा, है नी? खंदी के प्रवचन जे होवेला, वही चीज के कहबा, बार बार उसी के पढ़बा, एगो पेज में लिख के तुम बार बार उसी के पढ़बा तो जरूर तुमके बात। और जब तक ले तुमका चिरा झंडा घर में नहीं आवी, तब तक तुमका दुख तकलीफ का दूर नहीं हुई। आज मानिम हमन का सरना धर्म के अंजात के सब कोई एकजुट हुई के मिल प्रेम हुई के हमन अपन परंपरा के तो बताए के लिए भूल जाए ना कि बताए देबा थी। मैं करीब करीब 7 साल से ई धर्म कर काम करत हूँ मैं। हमर माय मन छोटे छोटे से हमके अचल के धर धर के पूजा करे जात रहे सरना स्थल में। छोट समय इतना जोर से बीमार रहलो कि मैं सब दारू और हाड़ी सब पी हूँ मैं, वो भी बीमारी से पी हूँ मैं। इतना ही, आज ई उज्जर कज्जर दिसत हमर बाल सब, हमर सब सफेद हुई जा रहलक। से हमके एक दिन ऐसन धर्मेस चाला आयो चमकदारी देलक कि ओहे लखे हमन कर पूरा बाल के एक्के दिन देहाती दवा से सरना पूजा करके मोर माय हमके बचा है। और हमके गांव में तो कहत रहा कोई नहीं जी, कभी गुमला कभी रांची, हमर माय लेके भटकते रहलक। धर्मेस चाला आयो खातिर एक तो जान भी चल जाए ना कि धर्मेस के चाला आयो के समाज सेवा करे के हमिन नहीं छोड़ा। हमिन के समाज के एकजुट करे के है, उसी लेखे सब हमिन समाज के एक राय में करना है। दारू हाड़ी पी के जाएगी एक बार। तो जागा आदिवासी मन कितना दिन सुतल रहबा तुहिन, कितना दिन निंदात रहबा, तुहिन उठे कर प्रयास करा। आज हमिन का दिया, हमिन का नीच जाही सरना स्थल के। आज मानिम आई जी दागे ले इंजोत करा। हमिन का समाज डमाडोल होवत है, लेकिन कोई भी आदमी हमिन कर आदिवासी मने नहीं हमिन कर प्रयास करत है, उमन कैसे कर पाए? सब अरखी झरा में, दारू हाड़ी में, मीट मछली में सब लोभा है, तो उमन के कैसे करे के पड़ी? समझाए कर कोशिश करके सबके पहान पुजार के एक करके इकट्ठा करके फिर मानिम आई जी नाना सरना स्थल में पूजा पाठ करवावा और धर्मेस चाला आयो की याद करावा। अरे इतने बाहर के ये रुका, थोड़ा देर रुका, रुका, काल जाता है। सौंसे ही राजी नू बरचका रअदम इन्ना, नगजीवा पद्दा खोपे नू। और साफ घाट भी मल मन्नर कहे। एंगा गुया भी पहनत रई। अन्नु हूँ चाला टोंकन मल अमकर रअदम। हर बिफे कादम पूजा पाठ दो झन चाहे तीन झन नन्ते काला लक्कदम। इन्ना दुख बरचा, इन्ना तकलीफ बरचा अन्नु हूँ दाव कुना होरमी हँसी खुशी ती ननो। एन कोट्ठा मन्नो। इतनेम बअर के एन होरमर ही जय धर्मे नेदन। होरमर ती आशीष नेदन। दुआ नेदन। और आगे बरओ, आगे बरओ नेता तुला और समय में ओहले जय धर्मे होरमर ही तम। याद देबा मइय्याँ मने तुहिन।